नमस्कार भाई लोग, सबसे पहले तो उन्हीं सबके अपन यूट्यूब चैनल अखंड मगही में स्वागत करियो। तो आज बात करो मगही भाषा में विविधता के कारण के बारे में कि मगही भाषा में जे बहुत ज़्यादा डाइवर्सिटी मन विविधता है तो वो काहे ला है। तो एकर तीन गो प्रमुख कारण पर बात करबो। तो सबसे पहला बात तो ये है कि मगही भाषा के जो क्षेत्र है वो कोनो छोटा मोटा क्षेत्र न है। दू गो राज्य में बोलल जा है, टोटल 18 से 19 जिला में ये भाषा बोलल जा है। तो ये तो हो गलो पहला कारण। अब दूसरा कारण जो है तो एकरो उतना कोई वैल्यू नहीं है, लेकिन है, ये भी एगो कारण है कि भाषा में तो भाषा ऑफिशियल है ना, तो ये भाषा में पढ़ाई लिखाई भी नहीं हो है अभी के समय में। तो पढ़ाई लिखाई से जैसे कि होगा है कि मान ला कोई 18-19 जिला के जैसे भाषा है तो सब जगह थोड़ा थोड़ा अलग बोलल जा है। ऐसे तो सब भाषा में होगा, लेकिन पढ़ाई लिखाई होला से की होगा कि अब चाहे वो देवघर के रहे, जमुई के रहे, या पटना के रहे, या औरंगाबाद के रहे, तो सब एक ठो मान्यता वाला जे भाषा जे बन जा है, केकरो भी एगो बीच के जे सॉल्यूशन निकले है तो ओकरा में अगर कोई दूसर जिला वाला भी बच्चा सब वही सब पढ़ रहलखिन है और भी कोनो दूसर जिला के वही पढ़ रहलखिन है, तो एकरा में पढ़ते पढ़ते एक ठो समानता आ जाए। खैर बिना जे ऑफिशियल वाला भी जे भाषा है, जैसे कि ओकरा वो सब भाषा से हम सब सीख भी सके, जैसे कि भोजपुरी हो गए तो भोजपुरी ऑफिशियल नहीं है, ओकरो में विविधता है। लेकिन आजकल की हो गया है जैसे कि एक ठो कोई ज़्यादा खास अंतर नहीं रह गया है, लेकिन मगही में है अभी भी, तो सब भाषा में रहा। तो एकर समाधान में समाधान तो अभी नहीं बतेबो। तो एक ठो सबसे बड़का जो एकर कारण है तीसरका नंबर, वो है भाषा के उपयोग नहीं करना। तो भाषा के उपयोग नहीं करे से भाषा के बहुत हानि होवे, भाषा तो विलुप्त होबे करे, प्लस ओकरा में विविधता भी आवे। अब जैसे कि मान ला कोई नवादा जिला के आदमी है, अब वो अपन भाषा के उपयोग नहीं कर रहलखिन है तो या अपने भर सीमित रह रहलखिन है, जैसे घर भर में या गांव भर में बोलखिन, बाहर जाके नहीं बोलखिन। एक दूसरे से कभी गया जिला वाला के आदमी से भेटा गेलखुन तो अब उनकरा से बात नहीं, मतलब हिंदी में बात कलखुन या हिंदी में जैसे कि कर हखिन अभी के समय में। तो अब हिंदी में बतियैलो तो की होले कि ना हमर भाषा उ सीखे पारलखिन आ ना ओकर भाषा हमें सीखे पारलियै। तो एकरा में की होले कि हमर भाषा हमरे पास रह गेलै और उनकर भाषा उनकरे पास। तो एकरा में की होले कि एक ठो बैलेंस नहीं बने पहले। तो की होले कि अलगे अलगे रह गए। तो भाषा में यही कारण से बहुत ज़्यादा विविधता हो गए हैं। अब ये सब जो बात बतैलिए खाली मगहिए भाषा पर न लागू होबा है, कोनो भी भाषा पर ये बात लागू होबा है। यूज न करबो, भाषा के उपयोग न करबो तो वो धीरे धीरे ओकरा में विविधता है, तो ओकर बाद जाके वो की होबा कि दूसरा भाषा में भी ढल जा है। उदाहरण के तौर पर जैसे कि मानल जा है कि गंगाके दक्षिणमे जितना भी जिला है, ओ चाहे अभी अङ्गिकाके जिला काहे न हो, तऽ अङ्गिका भाषा भी जे है पहिले एक समय मगधमे ही हलै। अङ्ग मगध हलै, मगध अङ्ग हलै, तऽ एकरोमे एक समान ही हलै। ओकर बाद जाके जब उपयोग करना बन्द हो गेलै आओर ओकरामे फेर दोसर भाषाके प्रभाव पड़ै लगलै, जैसे कि मैथिलीके, तऽ ओ एगो नया भाषाके रूप ले लेलकै। तऽ अभीके समयमे जैसे कि स्क्रीनपर देखाबऽ तऽ पलामू भी एक समय मगही बोलऽ हलखिन वहाँके आदमी सब, लेकिन अभीके समयमे इतना जादा अन्तर हो गेलै कि पकड़े नहि पारबो कि ओ मगही बोललखिन हँ कि भोजपुरी बोललखिन हँ। मगहीके एकदम हल्का फुल्का असर रहलै हँ, बाँकी जादा करके लगतौ कि भोजपुरी ही बोललखिन हँ। तऽ वहाँपर की होलै कि एकठो नया रूप ले लेलकै हँ भाषाके। अब वहाँके आदमी सब बोलऽ हखिन कि हम पलामुआ बोलै हियै। तऽ आओर एकठो सबसे बड़ा तो नहि, एकठो ऊपरसँ समझऽ कि साजिश चलि रहलै हँ। ई साजिशसँ भी हम मगहिया लोगके बचना है। ओ साजिश की है, बता देबै हियौ। जैसे स्टेटके जैसे बँटवारा होलै हँ दोनो राज्यके बीचमे, तऽ मगही एकदम बीचो बीच फड़ा गेलै हँ। आधा हिस्सा समझो तऽ बिहारमे रहि गेलै, आधा हिस्सा झारखण्डमे। तऽ अब की होलै हँ कि जे झारखण्डके वासी हखिन, उन्हीके मनमे अइसन समझा देवल गेलै हँ कि उन्हीं सब अलग भाषा बोलऽ हखिन आ हम बिहारवला जे मगही बोलऽ हकियै, तऽ ओसब अलग भाषा बोल रहलियै। तऽ की होलै कि मनमे एकठो शङ्का रहि गेलै हँ। लेकिन शङ्का रखेके कोइ दरकार नहि है, काहेकि आदमी अब समझदार हखिन। आदमीके ई सोचना चाही आओर परखना चाही कि हम जे बोल रहलियै हँ या दोसर स्टेटवला जे मगही जे बोल रहलखिन हँ, तऽ ओकरामे अन्तर आखिर है की, जे दोसर भाषा बतावल जा रहलै हँ। ई सब अपनेसँ समझैके दरकार है कि कितना अन्तर है भी, तऽ कितना अन्तर है, कि उतना अन्तर आपसमे नहि है। देखियौ, हम झारखण्डेमे हियै आ झारखण्डेमे बोल रहलियै हँ, तऽ गिरिडीह आरो हजारीबागके बोलीमे अन्तर नहि है? तऽ इतना अन्तर रहऽ है सब जगह। तऽ ई अन्तरके एके गो समाधान हको कि अपन जहाँ भी जाहो, अपन कमसँ कम अपन क्षेत्रके अन्दर, जैसे मगही भाषीके जे हम क्षेत्र बतेलियै हँ, तऽ ओ 18 जिलामे कभी भी जाहो तऽ वहाँपर मगही बोलल करहो। भले अगला पार्टी बोले या नहि बोले, लेकिन हाँ, इतना तो स्पष्ट है कि समझ जयथिन कोइ भी। तऽ बस यही सब बोले एलियो हँ। चलऽ, विदा लेवल चाहैयो। जय हिन्द, जय मगही।